अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। पोएं लेक्चर जी कंटिन्यूटी में पाण अॻियां वधंदासीं। इंक्लाइन प्लेन तव्हांखे जीअं त कल्ह जे टॉपिक जी ख़बर हूंदी, इंक्लाइन प्लेन असांजो कंटिन्यूटी में टॉपिक आहे जेको अञा हले पियो। हिन सां रिलेटेड मुख़्तलिफ़ सुवाल मुख़्तलिफ़ पेचीदगियूं पाण डिस्कस कंदासीं। बिलफर्स हिते पाण वटि हिकु इंक्लाइन प्लेन जंहिंजी ॿिन्ही साइडनि ते एंगल 30 डिग्री मिलियल आहे। 10 किलोग्राम ऐं 20 किलोग्राम जो मैसिस प्लेस्ड आहिनि इन जे सरफेस ते ऐं तव्हांखे एक्सेलरेशन इन जी फाइंड करणी आहे। बल्कि एक्सेलरेशन हिन जी तव्हांखे हिन केस जी ॾेई छॾी आहे 5/3 मीटर पर सेकेंड स्क्वायर। तव्हांखे टेंशन मालूम करण लाइ चयो आहे। जॾहिं बि टेंशन तव्हां मालूम कंदा तव्हां टेंशन जे लाइ फार्मूला इस्तेमालु कंदा -2 ब्रैकेट साइन ऑफ रिलेटिव एंगल्स। ॿिन्ही रिलेटिव एंगल्स जो साइन जो ट्रिग्नोमेट्रिक साइन जो रेशो जमा कंदा। साइन 30 प्लस साइन 30 या जेके एंगल्स हुजनि डिवाइडेड बाय सम ऑफ माइसिस। त इन तरीक़े सां असां इहो कंक्लूजन कढियोसीं एंड वी गॉट द रिज़ल्ट। जॾहिं असां मल्टीप्लाई कयोसीं 20 मल्टीप्लाइड बाय 10 मल्टीप्लाइड बाय 9.8 साइन 30 जो रेशो 1/2 ईंदो। 1/2 प्लस 1/2 विल बी इक्वल टू 1। त तव्हां वटि इन जी रिज़ल्ट 20 to 10 200 into 9.8 means that would be nearly equal to 2000 divided by 20 plus 10 30. 2000 divided by 30 it means 200 divided by 3. 200 divided by 3 it means 66.6 newton. और हिन जो टेंशन जेको आहे सो 66.6 न्यूटन जो। जॾहिं त एक्सेलरेशन हिन केस में एक्सेलरेशन तव्हां वटि वञे थी 5.3 मीटर पर सेकेंड स्क्वायर। जेकॾहिं इन सवाल खे थोरो एक्सटेंड करे तव्हांखे ॾिनो वञे ऐं तव्हांखे इहो चयो वञे त हिननि जा मैसिस ॿिन्ही साइडनि ते जेकॾहिं डबल कया वञनि त पोइ एक्सेलरेशन छा थींदी। वेरी सिंपल स्टूडेंट्स, जेकॾहिं मैसिस ॿिन्ही साइडनि ते हिकिड़े ई फैक्टर सां तब्दील कया वञनि, सपोज़ कयो ॿिन्ही साइडनि ते जेकॾहिं चयो थो वञे डबल कया था वञनि त माना रिज़ल्टिंग एक्सेलरेशन विल रिमेन सेम। एक्सेलरेशन में का बि चेंज कोन ईंदी, उहा साॻी रहंदी। कहिड़ी रहंदी? 5/3 मीटर पर सेकेंड स्क्वायर। जी जेकॾहिं असां हिते साॻिया हिननि जा मैसिस 10 ऐं 20 आहे, पर 10 ऐं 20 जा मल्टीपल जेके आहिनि सपोज़ 5 एंड पाण 10 चऊं 5 and 10 त बि असांजी रिज़ल्ट 5/3 रहंदी। जेकॾहिं ॿई मैसिस 5 एंड हिकिड़ो 5 kg जो हुजे, ॿियो 10 kg जो हुजे त मिनिमम 5 ऐं 10 kg ते तव्हांजी जेका एक्सेलरेशन आहे सा 5/3 मीटर पर सेकेंड स्क्वायर हूंदी। उनखां पोइ मैसिस जीअं जीअं तव्हां डबल कंदा वेंदा, ठीकु आहे न, यानी डबल कंदा वेंदा त एक्सेलरेशन अगेन विल रिमेन सेम। देयर विल बी नो चेंज इन एक्सेलरेशन। जेकॾहिं असीं हुनजे कॉमन फैक्टर न्यूमरेटर डिनोमिनेटर ॿिन्ही में टू मल्टीप्लाई कयूं था त अगेन 2 कैंसिल एंड रिज़ल्ट रिमेन सेम। therefore you will keep this thing in your mind. I have only this to mention the common practice to draw your attention toward this, that what happens when the masses are doubled, then factors of acceleration should also be doubled, but on both sides, means doubled on numerator and doubled on denominator, and resulting equivalent जेको इन जी वैल्यू ईंदी, जेका रिज़ल्ट ईंदी, दैट विल रिमेन सेम एज अर्लियर। यानी इनखे जेकॾहिं तव्हां मैसिस ट्रिपल कयो तॾहिं बि तव्हांजी एक्सेलरेशन सेम रहंदी। मैसिस कहिड़े बि फैक्टर ते तव्हां खणी वञो,
त हुनजो जेको बेस फैक्टर हूंदो एक्सेलरेशन उन बेस फैक्टर जे बराबरि हूंदी। उन खां पोइ स्टूडेंट्स जेकॾहिं पाण ट्रिपल वारी 4 टाइप हिकिड़ो एग्ज़ाम्पल वठूं था त इहे ई मैसेज 10 ऐं 20 kg जा आहिनि। इन्हनि जी तव्हां इन्हनि खे छा कयो आहे, ॿिन्ही पासे क्वाड्रपल करे वरितो आहे। यानी हिकिड़े खे 80 किलोग्राम 4 दफ़ा वधाए छॾियो आहे, 80 किलोग्राम थी वियो ऐं ॿियो वरी 40 किलोग्राम जो थी वियो। त हाणे हीअ 40 ऐं 80 किलोग्राम जो ॿई मैसेज जेके आहिनि प्लान ते प्लेस्ड आहिनि थ्रू ए रोप। ऐं तव्हांखे इहो ॿुधाइणो आहे त हिनजी एक्सेलरेशन छा हूंदी, छो जो 80 ऐं 40 वरी बि इहे बेस फैक्टर छा जा थी विया, हिननि जो बेस फैक्टर थी वियो 5 ऐं 10 बेस फैक्टर थी वियो। जॾहिं बेस फैक्टर हुनजो 5 ऐं 10 हूंदो ऐं एंगल 30 डिग्री हूंदी त हिनजी एक्सेलरेशन 5/3 मीटर पर सेकेंड स्क्वायर थींदी। तव्हांखे पहिरीं ॻाल्हि त सभ खां पहिरियों फार्मूला जे पैटर्न खे तव्हां फॉलो कंदा, इहो त पहिरियों क्लियर आहे। हाणे हीअ जेकी टेक्निक आउं तव्हांखे ॿुधायां पियो, इहे सिर्फ़ु तव्हांजी फ्रीक्वेंट अप्रोच टू योर कंक्लूजन, यानी MCQs खे जल्दी जॉट डाउन करणु ऐं उनखे करेक्ट जेको आहे हुनजी वैल्यू ते पहुचणु विदाउट कैलकुलेटिंग। यानी उनजे लाइ तव्हांखे आउं टेक्निक ॿुधायां पियो त तव्हां कीअं जल्दी पहुची सघो। आया हूअं त तव्हां वैल्यूज़ पुट कंदा फार्मूला जे अंदरि, ऐं फार्मूला तव्हांखे ऑलरेडी तव्हांजे ज़हन में हूंदो, ऐं उनखे पुट करण में कॉमनली तव्हांजी जेका प्रैक्टिस रहे थी इट टेक्स टाइम। पोइ उन टाइम खे कीअं बचाइजे, इहो ई मुंहिंजे लेक्चर जो असुलु जेको मक़सदु आहे उहो इहो ई आहे। ऐं उमेद आहे त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि सम्झी रहिया हूंदा। त हाणे हिननि जेकॾहिं मैसेज खे तव्हां कैलकुलेट कयो 80 ऐं 40 खे उन्हनि वैल्यूज़ में, त अगेन तव्हांखे रिज़ल्ट 5/3 मीटर पर सेकेंड स्क्वायर मिलंदी। पर वरी जेकॾहिं तव्हांखे चवां त इनखे ट्रिपल करे वठो, ॿई मैसेज, यानी हिकिड़े पासे 30 किलोग्राम ऐं ॿिए पासे 60 किलोग्राम कयो, त बि तव्हां ॾिसंदा, तव्हां करे ॾिसो, अगेन द रिज़ल्ट फॉर एक्सेलरेशन विल रिमेन सेम। यानी हाणे तव्हांखे को बि अहिड़ो सुवालु ॾिए थो जंहिंजे अंदरि हिकिड़ो इंक्लाइन प्लेन ॾेई क्लियर मैसेज ऐं एंगल्स तव्हांखे ॾेई छॾे, एक्सेलरेशन ॾेई छॾे, वरी पासे में ॿी फिगर ठहियलु हुजे ऐं जंहिंमें तव्हांखे पुछे त हिनजी एक्सेलरेशन छा थींदी, त तव्हां आसानी सां अहिड़े क़िस्म जे सुवाल खे रिस्पॉन्ड करे सघो था। उमेद आहे त मुंहिंजा स्टूडेंट्स, मुंहिंजा तालिब इल्म, मुंहिंजा प्यारा शागिर्द मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झी रहिया हूंदा। मुंहिंजे अल्फाज़ जी जेका तरीक़ेकार आहे उन ते न वञो, कोशिशि इहे कयो त मुंहिंजी ॻाल्हि जेका आउं चवणु पियो चाहियां उनखे वधि खां वधि सम्झण जी कोशिशि कंदा त इंशाअल्लाह यू विल बी growing rich in your IQ, in mathematics, in physics, and in analytical behavior, in every posture of your mind, you will be growing rich. Students, हिते जेकॾहिं मिसाल जी ॻाल्हि तव्हांखे बिल्फर्स ॿुधे थो, ही 5 kg आहे ऐं ही 10 kg आहे, ऐं हिन जी एक्सेलरेशन तव्हांखे चवे थो, हिनजी तव्हां कैलकुलेट करे वरिती 5/3। पोइ वरी हिते जेको एंगल बि साॻियो ॾिए थो ॿिन्ही केसिस में, हीअ बि 30 ॾिए थो छॾे, हीअ बि एंगल साॻी ॾिए थो 30 डिग्री, ऐं तव्हांजा जेको मतिलबु मैसेज जी ॻाल्हि थो करे हिते 5 3 50 and 10 3 30। हाणे हिते हीअ मैसेज चेंज थो करे छॾे, हिते तव्हांखां एक्सेलरेशन पुछे थो, व्हाट विल बी द एक्सेलरेशन। त इहा एक्सेलरेशन तव्हां कीअं मालूम कंदा? मूंखे उमेद आहे तव्हां प्राकृति ते पहुची चुका हूंदा ऐं सम्झी चुका हूंदा त हीअ एक्सेलरेशन जेका मैसेज चेंज थिया आहिनि हिनखे कैलकुलेट करण जी ज़रूरत ई कोन्हे। अगेन द एक्सेलरेशन विल बी 5/3 मीटर
per second square. There will be no change in acceleration. छो जो मैसिस ॿिन्ही साइड्स ते हिकिड़े ई फैक्टर सां चेंज कया पिया वञनि। जॾहिं ॿिन्ही साइड्स ते हिकिड़े ई फैक्टर सां मैसिस चेंज कया वञनि त एक्सीलरेशन में का तब्दीली कोन ईंदी। बाक़ी टेंशन में छा तब्दीली ईंदी इहो पाण फर्दर पंहिंजी ॿी वीडियो में सम्झंदासीं ऐं सिखंदासीं। स्टूडेंट्स, उमेदु आहे त तव्हां मुंहिंजी वीडियो मां लाभ हासिलु कंदा ऐं वीडियोज़ खे लाइक करणु न विसारिजो, शेयर बि कयो एंड सब्सक्राइब कयो त असांजे चैनल में तव्हांजी तरफ़ खां इनकरेजमेंट या इंफ्यूज़मेंट पॉजिटिवली वधे। सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक